चंपा। हाँ। ते मोला छोड़ के कहाँ चल दे रहे पगली? ओ, मैं तो इही जग रहेंव भैया। अइसे? ता? सुनत हस चंपा। हाँ। जब ले तोल देखे। हाँ। तब ले मोला खाए ला भाय। बने खाते नहीं। ना तो मोला पिए ला भाय। बने पीते नहीं। तोर सुरता मोला नींद नहीं आय पगली। सुनत हस बसंत। हाँ। मोर सुरता में खाए पिए नी भाय कथस। हाँ। त बने एक आध दू शीशी हेमपुष्पा नी पीते। ते कइसे गोठियात रथस चंपा? सुनत हस बसंत। हाँ। जइसने तोला लगथे ना, हाँ। वइसने महू ल लगथे। तोला कइसे लगथे? मैं खाथों तहन भूख नी लगे। त ते खाबे त तोला कहाँ भूख लगही? सुतथों तहन नींद पड़ जथे। नींद नी परही, जागत थोरे रबे। मोला जानो मानो अइसे लगथे। कइसे लगथे? मोला अइसने पाय रहिते तइसे लगथे। सुनत हस चंपा। हाँ। ए डोंगरगढ़ के मेला में आहन पगली। हाँ। तोर सकल ला देखा दे चंपा। वाह, त घर में नी देखबे? अइसे? त तिही छत देखबे, अउ कोन ह देखही? घर